हुन अनुग्रह दे बारे च इक दिलचस्प गल्ल बाइबल च दस्सी गेई ऐ। विस्तारित बाइबल दे याकूब 4:6 च नीच प्रवृत्ति पर जित्त पाने दे बारे च दस्सेआ गेआ ऐ। लिखेआ ऐ, "प्रभु साकी अनुग्रह, अनुग्रह कन्नै अनुग्रह दिंदे हन, कैंकि असां सारेआं नीच प्रवृत्तियां पर जित्त पाई सकिए।" जिस च नीच प्रवृत्ति दी गल्ल इत्थै होई ऐ, ओह् ऐ अपने जीवन च प्रभु गी अहमियत निं देना, कन्नै संसार कन्नै दोस्ती करना, संसार कन्नै भरोसे लायक रैह्ना, पर प्रभु कन्नै निं, कन्नै प्रभु दे कन्नै समें निं गुजारना, प्रभु गी अपने जीवन च पूरी अहमियत निं देना। लिखेआ ऐ कि प्रभु ईर्ष्यालु प्रभु हन, कन्नै जिसलै तुसां दुनिया कन्नै दोस्ती करदे ओ, तां तुसां प्रभु दे बैरी बनी जंदे ओ। अग्गें ओह् गलांदा ऐ, "प्रभु साकी अनुग्रह, अनुग्रह कन्नै ज्यादा अनुग्रह दिंगे, कैंकि असां सारेआं नीच प्रवृत्तियां पर जित्त पाई सकन।" स्हेई ऐ, मन्नी लैओ कि मेरी इक परेशानी ऐ, कन्नै मिगी प्रभु दी मदद दी लोड़ ऐ, तां मिगी सिर्फ प्रभु च लीन होना ऐ। जे में आखां कि मेरी परेशानी बड़ी ऐ, कन्नै मिगी घट्ट अनुग्रह नेईं चाहिदा ऐ, मिगी चाहिदी ऐ कृपा, कृपा, कन्नै बड्डी कृपा। दिक्खा, सुर्गे च कोई मंदी नेईं ऐ। तुआकी जिन्नी कृपा चाहिदी ऐ, उन्नी तुं'दे आस्तै मौजूद ऐ। तुआकी कृपा मिलंग, तुआकी थोड़ी होर मिलंग, जां तुआकी खूब कृपा मिलंग, खूब, खूब अनुग्रह। दिक्खो, इस आस्तै प्रभु ने इस्राएलियां गी हर इक परिवार दी जरूरत दे मताबक कृपा दित्ती ऐ। कन्नै बाइबल गलांदी ऐ कि कुसै गी ज्यादा मिलेआ, कन्नै कुसै गी घट्ट। लोकां गी गिनती कन्नै उं'दी जरूरतां दे मताबक उ'नें गी कृपा मिली। तुं'दी परेशानी तुं'दी नजर च हर कुसै तो बड्डी होई सकदी ऐ, पर एह् गल्ल कन्नै जरा बी फर्क नेईं पौंदा, कि'यां कि प्रभु सारा किश इक समान करदे हन। जे तुं'दी समस्या बड्डी नेईं ऐ, तां तुआकी अनुग्रह बी घट्ट मिलंग। जे तुं'दी समस्या बड्डी ऐ, तां तुआकी बड्डा अनुग्रह मिलंग। इस आस्तै तुं'दी समस्या चाहे जिन्नी बी बड्डी होए, पर तुसां जेह्ड़ा सैह्‌नदे ओ, ओह् होरां दे मकाबले ज्यादा नेईं होई सकदा, कि'यां कि तुआकी उन्हां कन्नै ज्यादा अनुग्रह मिलेआ ऐ। तां इसदा केह् मतलब ऐ? अपने बारे च बुरा मन्नना छड़ी देओ। ओ, में काफी अग्गें निकली गेई सनेह च। केह् संपर्क टुट्टेआ ऐ? हुन, कुछ लोकां दा संपर्क प्रभु दे समर्थ कन्नै हमेशा जुड़ेआ रैंह्दा ऐ। ओह् सखांदे हन कन्नै गलांदे हन, "एह् अनुग्रह कन्नै होआ ऐ।" कन्नै जे में चांह्दा हां कि मेरे जीवन च रोशनी फैले, जे में चांह्दा हां मेरे जीवन च प्रभु दी समर्थ दिक्खे, तां प्रभु कन्नै संपर्क जोड़ना होंग, तां एह् प्रक्रिया ऐ, ओह् तुं'दे जीवन च कम्म करदी ऐ। पर कुछ होई जंदा ऐ कन्नै फ्यूज उड़दा ऐ। हुन में एहो जेही केई गल्लां सखाई सकदी आं जिदे कारण तुं'दे जीवन च फ्यूज उड़ी सकदा ऐ। पर में सिर्फ तिन्न मुक्ख गल्लां सखांगी। इक दा में जिक्र करी चुकी आं, ना माफ करना, जलदा होया गुस्सा, कन्नै प्रेम नेईं करना। एह् गल्लां तुं'दियां रूहानी संपर्क तोड़ी देंगी। दूजे अक्खरां च तुसां सोचगे कि सारा कुछ स्हेई चल्ले दा ऐ, कन्नै तुसां सब कुछ स्हेई करा दे ओ, पर जे तुं'दे जीवन च ओह् गंदगी होंग, तां ओह् रूहानी अड़चन बनग, कन्नै तुं'दी प्रार्थनावां दे जवाब ओह् रोकी के रखंग। दिक्खो, प्रार्थना करंग, तां प्रभु दा वादा ऐ कि ओह् जवाब देंगे, जरूर देंगे। सारे लोक आखो, "जरूर देंगे।" पर याद रखना कि ओह् एह् निं दसदे कि कदें मिलंग। तां इत्थै अस समें च बंधे हन। इत्थै तुसां चों किन्ने लोकी इस वक्त समें च बंधे होए हन? असां सारे समें च बंधे होंदे हन। जानदे ओ, असां सारे कुत्थै ना कुत्थै समें च बंधे होंदे हन। असां चों हर इक आदमी इक तरीके ने नेईं तां दूजे तरीके कन्नै, सिर्फ इन्ना ही नेईं, बल्कि जिल्ले तक शरीर च जान ऐ, तां तक। कि'यां कि जेह्ड़ा कुछ तुआकी चाहिदा ऐ, ओह् सब तुआकी मिलन दे बाद तुआकी कुसै होर चीज दी जरूरत पेई सकदी ऐ, जिदे आस्तै तुस प्रार्थना करो, "प्रभु, तुसां कन्नै वादा करगे," कन्नै तुआकी फिरी ओह् इंतजार करना होग। कन्नै साकी चौकन्ना रैह्ना चाहिदा ऐ कि इंतजार दे उस वक्त दा साढ़ा फ्यूज ना उड्डे। हुन, जिस कारण साढ़ा फ्यूज उड्डी सकदा ऐ जां शार्ट सर्किट होई के प्रभु कन्नै संपर्क टुट्टी सकदा ऐ, ओह् ऐ शकैतां करना। क्योंकि जे तुसां स्हेई तरीके कन्नै कृपा दे सुभाव गी जानी लेओ, तां हमेशा आभार दी भावना जगांदी ऐ। तां साकी किन्ना आभारी होना चाहिदा ऐ। नोआं जन्म पाए होए कुसै बी बंदे कन्नै स्हेई मायने च कदी कोई शकैत निं करनी चाहिदी, कि'यां के ओह् लोक हन जेह्ड़े नरक निं जांग। कैंह् साढ़े आस्तै प्रभु ने एहो जेहा कम्म कीता ऐ जिसदे कारण मन बल्लियों उछलदा ऐ, कन्नै फिरी बी अस शकैतां करने तो बाज निं आंदे। कन्नै में मनदी आं कि शकैत करना पाप ऐ, कन्नै एह् छोटी गल्ल निं ऐ। में निं मनदी आं कि एह् साढ़ी छोटी कमजोरी जां जीन दा कोई तरीका ऐ। में मनदी आं कि एह् पाप ऐ, कन्नै मिगी लगदा ऐ कि साढ़े मन च शकैत दा आदर आह्ला डर होए, कि'यां कि इसी कारण प्रभु दे सामर्थ दा शार्ट सर्किट होंदा ऐ। मिगी एह् गलाना ऐ कि तुसां चों किन्ने समझदे हन, एह् समर्थ दा शार्ट सर्किट ऐ कि असां अपने जीवन च इक्को जेहा दो छोटियां गल्लां तोपी लैंगे जेह्ड़ी साकी पसंद निं हन, जां तिन्न जां चार जां पंज, छे, तुं'दे जीवन च चाहे जिन्नी बी एहो जिहियां गल्लां होन जेह्ड़ियां तुआकी खरी निं लगदियां हन, पर जे तुस अपनियां अशीशां गिनगे तां जानगे कि जेह्ड़ियां गल्लां तुआकी पसंद निं हन, उन्हां तो ज्यादा अशीशां हन। आमीन। लोकी इस तरीके दी सभावां च आंदे हन कन्नै साकी खत लिखदे हन, जिस च उजाले दे बारे च शकैत होंदी ऐ। जे तुआकी मिगी टीवी पर दिक्खना ऐ तां फिरी उजाला जरूरी ऐ। एहो जेहा बिल्कुल बी खरा निं होग कि तुस टीवी चलांगे कन्नै मिगी अक्खीं अंधेरे च बस्से होए दिक्खी पांग। लोक आंदे हन कन्नै ओह् दिक्खो, हर कोई एहो जेहा निं होंदा, पर इत्थै आन आह्ले कुछ लोकां दे कारण अस सच्च थक्की जंदे हन। दिक्खा, में प्रोत्साहन चांह्दी आं। लिखी के मिगी दस्सना ऐ कि केह् खरा लग्गेआ। संगीत दा काफी शोर हा। खैर, जवान लोकां गी एहो जेहा संगीत पसंद ऐ। दिक्खा, गल्ल एह् ऐ कि जिन्ना कि संगीत दा शोर खरा निं लगदा, उं'दा उद्धार होए 40 बरस गुजरी चुके हन, कन्नै इ'यां बी ओह् कुछ निं करदे। मिगी एह् शोर मचाने आह्ला जंगली संगीत खरा निं लगदा ऐ। मिगी लगदा ऐ कि साकी ओह् पुराने गाने चाहिदे हन। पर इत्थै नमीं पीढ़ी बी तां हाजर ऐ। कन्नै साकी उन्हां गी चर्च च लेआना ऐ, कन्नै ओह् असां जि'यां निं बनी सकदे, साकी उन्हां गी पाना ऐ। साढ़ी पसंद उं'दी पसंद निं ऐ। आमीन। सच्च आखां तां स्मोक मशीन दी कल्पना कदी मिगी खरी निं लग्गी। पर सारे गलांदे हन कि इस कन्नै म्हौल बनदा ऐ, कन्नै में आखदी आं, मेरे आस्तै म्हौल निं बनदा, इसदे कारण मिगी सारा कुछ धुंधला दुसदा ऐ। पर जवानां गी एह् पसंद ऐ। पता निं कैं, पर एह् तुं'दे आस्तै इत्थै ऐ, मेरे आस्तै नेईं, एह् तुं'दे आस्तै ऐ। कन्नै जे असां कुछ पल दे आस्तै आपूं दे बारे च सोचना बंद करी देन, एह् सोचने लग्गिये कि होरां गी केह् जरूरतां होई सकदियां हन, तां तुसां जानगे कि साकी दूजेआं दे खातर ओह् गल्लां करनियां पौंदियां हन जेह्ड़ियां शायद साकी बिल्कुल बी पसंद निं हैन। में सोचेआ उसी सुट्टी देआं। पर सारे लोक एहो जेह् निं होंदे। सिर्फ ओह् लोक होंदे हन जिन्हां दा फ्यूज उड्डी गेआ ऐ। जरूर उं'दा फ्यूज उड्डी गेआ ऐ। शक करन च निं फसो। प्रभु दा अनुग्रह पान दे बाद शकैत ना करो। प्रभु ने मिगी सेवकाई च रैह्न दा अनुग्रह दित्ता ऐ, हुन इस बारे च शकैत करनी किन्नी बड्डी बेवकूफी होग। कन्नै केई बारी में कीता ऐ, कन्नै प्रभु ने मिगी टोकेआ ऐ। में इस आस्तै शकैत करदी ही, कि'यां कि जित्थै बी में जांदी ही, लोक मिगी पछानदे हन। में इक मॉल च गेई ही, जित्थै मिगी 25 बारी रोकेआ गेआ। में परेशान होई गेई। कन्नै इसी गल्ला आस्तै में शकैत करा दी ही। कन्नै प्रभु ने गलाया, "जे तू चाहे तां कोई तुसां गी ना पछाने, तां एहो जेहा इंतजाम में करी सकने।" ओ, माफ करी देओ प्रभु, माफ करी देओ, माफ करी देओ, माफ करी देओ। दिक्खा, जिसलै मिगी कुछ करन दा अनुग्रह मिलेआ, तां में उसदे बारे च शकैत करन लगी। में प्रभु गी गलाया, "मिगी सारी दुनिया च खुशखबरां सुनान दा मौका मिले।" कन्नै जिसलै एहो जेहा होआ, तां में शकैतां करन लगी, कि'यां कि मिगी होटलां च रैह्ना पौंदा हा। ओ हां, केई बारी जेह्ड़ा कुछ असां प्रभु कन्नै मंगदे हन, आखर च उसी दे बारे च असां शकैतां बी करदे हन। लोकी खुशी ने मरी जंदे हन जिसलै उन्हां गी जायस मायर मिनिस्ट्री च नौकरी मिलदी ऐ, कि'यां कि साढ़े ने कम्म करना कुसै सपने दे सच्च होन दे बराबर ऐ। कन्नै फिरी उन्हां गी मसूस होंदा ऐ कि शायद ओह् मिगी कदी दिक्खी निं पांग, कैंह् कि में हमेशा यात्रा पर रैंह्दी आं। कन्नै ओह् एह् जानी जंदे हन कि उ'नें गी बी होरां दी तरह कम्म करना होंग। काफी मेह्नत करनी होंग, कि'यां कि साढ़ा स्तर उच्चा ऐ, जेह्ड़ा साकी बनाए रक्खना ऐ। कन्नै फिरी तौले जिस जॉब गी ओह् प्रभु द्वारा कीता होया वधिया चमत्कार मनदे हन, हुन ओह् जे मेरी गलाई गल्लां गी ओह् स्हेई तरीके ने नेईं समझी पाए, तां ओह् उसी जॉब दे बारे च शकैत करंग। तुसां चों केई लोकां ने अपनी ओह् जॉब खोई ऐ, जिदे बारे च उ'नें गी शकैतां ही, कन्नै हुन उसगी वापस पाना चांह्दे हन। ओह् बंदा जेह्ड़ा तुं'दा शौहर ऐ, दोस्त, जिसदे बारे च तुसां शकैतां करदे ओ, उसगी कोई बी इकल्ली तन्हा जनानी तुं'दे हत्थां तो छिनी लैंगी। दिक्खा तां इस हत्थे चर्च च किन्ने मजे लेआ दे हन। यीशु। चलो, फिलिप्पियो 2:14 च असां च अभाव दी भावना होनी चाहिदी ऐ। तुसां चों किन्ने बर्दाश्त करगे जिसलै तुसां अपने बच्चें दे आस्तै हर चीज दा इंतजाम करग, कन्नै बदले च तुआकी मिलग सिर्फ उं'दी शकैतां? प्रभु गी बी इ'यां ही लगदा होंग। इक दिन बगैर शकैतां गुजारना इक बड़ी चुनौती ऐ। फिलिप्पियो 2:14 च असां जरा पढ़गे, "सारे कम्म बगैर दोश निकाले कन्नै कुड़कुड़ाए कन्नै प्रभु दे खलाफ बगैर शकैतां कन्नै बगैर शक कीते किया करो।" तुस गलांगे, "में प्रभु दे खलाफ शकैतां निं करदा, मिगी तां आपूं दे जीवने कन्नै शकैत ऐ।" खैर, तुसां ओह् निं करा दे जिन्ने गलाया हा, "प्रभु, तुसां ही मेरे लिए सब कुछ ओ। तुं'दी मर्जी पूरी होए, प्रभु। मेरा समय तुं'दे हत्थां च ऐ, में तुं'दा आं। पर मिगी एह् पसंद निं ऐ।" सारे कम्म तुसां बगैर शकैतां करो। बनिये दी दुकाना जाओ, अपना घर साफ करो, बगैर शकैत करी अपनी कार दा तेल बदलो, बगैर शकैत करी अपने कपड़े प्रैस करो, अपने ट्रैफिक च गड्डी चलाओ, अपने बिल बगैर शकैत करी के भेजो। यीशु। अज्ज शकैत कीते बगैर पार्किंग लाट चों अपनी गड्डी कड्ढो। दिक्खा, इत्थै बेही के जे तुस मेरे कन्नै सिक्खे दे ओ कि प्रभु दे समर्थ तो कि'यां जुड़िये, कन्नै बस इसदे बाद तुस गलांदे ओ, "प्रभु दा गुणगान होए, में हुन सारा कुछ करी सकना हां, में हुन पक्के भरोसे कन्नै जियांगा।" पर फिरी तुसां अपनी कार बाह्र कड्ढने दी कोशश च कुसै पर चिढ़दे ओ, तां तुसां च आई जंदी ऐ प्रेमहीन रूह कन्नै जरा जेही अक्षमशीलता। कन्नै तुस हर गल्ल दे बारे च शकैत करने लगदे ओ। बेहतर होग तुस फिरी आई के सुनो, कि'यां कि इक बारी च असर निं होया। में इत्थै मनोरंजन आस्तै निं आं, में चाह्न्नी आं कि तुस बदलो। आमीन। पौलुस हमेशा आभारी रेहा प्रभु दे अनुग्रह आस्तै। अनुग्रह अनोखी गल्ल ऐ। फिलिप्पियो 4 च एह् गलांदा ऐ, "कुसै बी गल्ल दी चिंता ना करो, पर हर इक गल्ल च तुं'दे निवेदन, प्रार्थना कन्नै बिनती दे जरिए शुकराने दे कन्नै प्रभु दे अग्गें हाजर होए रेहो।" शुकराना उस बीज गी सिंचदा ऐ जेह्ड़ा तुं'दे अल कट्टने आस्तै आने आह्ला ऐ। तुं'दे अल जेह्ड़ा ऐ, उसदे आस्तै तुसां शकैत करदे ओ, तां प्रभु तुआकी होर देई के शकैत दा मौका नेईं देंगे। के तुस अपनी सामर्थ बढ़ाना चांह्दे ओ? आभारी रेहो। दानियल 6 च लिखेआ ऐ कि दानियल दिन च तिन्न बारी गोडे टेकी के प्रभु दा शुकराना करदा हा। दिन च तिन्न बारी, सवेरे, दपैह्रे कन्नै राती, ओह् झुकदा हा कन्नै प्रभु गी शुकराना गलांदा हा। इसदे आस्तै शायद तुआकी अपने फोन पर बजर लाना पए, जिसदे बजदे ही तुसां अपने सारे कम्म छड़ी के प्रभु गी झुकी के शुक्रिया गलाई सको। शायद एह् दवाइयां दा कम्म करंग, शकैत करन दी आदत ऐ आस्तै एह् साकी याद करांगा कि प्रभु किन्ने भले हन। ओह्दे दरवाजें च शुकराने कन्नै आओ, उसदे आंगन च गुणगान करने आओ। शुकराना करदे रेहो। विश्वसियां दा फ्यूज उड़ने दी दूजी वजह ऐ आपूं पर तरस खाना। कुछ लोकां गी प्रभु दी कृपा मिलदी ऐ पूरे समर्थ दे कन्नै, पर ओह् आपूं पर ही तरस खांदे रैंह्दे हन, "में बेचारा, में बेचारा।" आपूं पर तरस खान च अपने जीवन दे केई साल बेकार कीते, कन्नै प्रभु ने मेरे कन्नै गलाया, "तुस तरस खाओ जां फिर समर्थी बनो, पर तुसां इक कन्नै दोवें निं होई सकदे।" तां अज्ज मिगी तुआकी सिर्फ इन्ना गलाना ऐ कि जे तुआकी अपने जीवन च प्रभु दी समर्थ चक्खनी ऐ, तां इत्थों जान तो पैह्लां तुआकी अपने ने वादा करना होग कि तुस आपूं पर तरस खाना छड़ी देंग, पर जायज तुसां की निं जानदे मेरे जीवन च केह् होया ऐ। खैर, तुस शायद निं जानदे मेरे जीवन च केह् होया ऐ, कन्नै एह् बी निं जानदे कि हाल्ली केह् होए दा ऐ। केह् तुआकी लगदा ऐ कि जिसलै बी में इत्थै आई के मुस्कुरानी आं, तां मेरे जीवन च सारा कुछ सुहाना होंदा ऐ? कि शैतान साकी निशाना बनाई गे के साकी परेशान निं करना चांह्दा? जरूर चांह्दा ऐ। एह् गल्ल में अपने जीवन च बी लागू करदी आं, जेह्ड़ी में हाल्ले तुसां की इत्थै सखाए करदी आं। जरूरी एह् ऐ कि में आभारी रेहां। मिगी प्रभु कन्नै जुड़े रैह्ना ऐ। में प्रभु दी कृपा पर टिकी आं, कन्नै में जानेआ ऐ कि तरस खाना कन्नै समर्थी होना संभव निं ऐ। तुं'दी परेशानी सारेआं कन्नै बदतर निं ऐ। इस हाल च एहो जेहा कोई ऐ जिसदी परेशानी तुसां कन्नै केई गुणा बड्डी ऐ, जेह्ड़ा तुसां कन्नै केई गुणा ज्यादा घायल होया ऐ, जिसदे कन्नै तुसां तो बी बुरा सलूक होया ऐ। आपूं पर दया करना मूर्ति पूजा ऐ। तुस गलांगे, "में कुसै मूर्ति दी पूजा निं करदा," पर तुस आपूं पर दया करने दे कारण तुसां आपूं गी म्हत्ता दिंदे ओ, कन्नै सिर्फ अपने बारे च सोचदे ओ, "मेरा केह् होंग, मेरा केह् होंग?" तुसां एह् निं दिक्खी सकदे प्रभु दियां शीशां, कन्नै तुसां दे जीवन च सारा कुछ गलत होने लगदा ऐ। तुसां गी बड़ा चौकन्ना रैह्ना होंग इस तरीके दी गल्लां कन्नै, कि'यां कि शैतान चांह्दा ऐ कि असां इन्हां गल्लां च फसी जाइए। केई सालां तक में अपने आस्तै दुखी रैंह्दी ही। तुस एहो जेही औरत गी दिक्खा दे हन जिस पर उसदे बचपन च 13 कन्नै 18 साल दी उम्र दे दौरान उसदे प्यो दे द्वारा 100 बारी शोशण होया हा। मत आखो, "में अतीत गी भुलाई निं सकदा।" जे कोई मसीह च है, तां ओह् नमीं सृष्टि ऐ। पुरानी गल्लां बीती गेइयां न, ओह् सारी नमियां होई गेइयां न, बिल्कुल नमियां। में तरस खाना छड़ी दित्ता, कन्नै प्रभु ने गलाया, "में तुसगी पावर देंगा।" पावर चाहिदी ऐ जां आत्म करुणा? अपने मनै गी नमां करो, अपने विचारां गी नाले तो बाह्र कड्ढो ते सोचो कि केह् तुं'दे जीवन च केह् होई सकदा ऐ, कि केह् नेईं। तुं'दे जीवन च केह्-केह् होआ ऐ। जे तुं'दे गी पिच्छें मुड़ी के दिक्खना होंदा, तां तुसां दियां अक्खां सरे दे पिच्छें होंदियां, पर एहो जेहा नेईं ऐ। मतलब ऐ, अग्गें दिक्खो। आमीन। साढ़े दो कन्न, इक मूंह, तां एह्दा मतलब ऐ कि असां ज्यादा सुनिए कन्नै घट्ट बोलिए। असां खूब मजे करे करदे आं। तुसां चों किन्ने मनदे हन कि आपूं गी म्हत्ता देई के आपूं पर तरस खान दे कारण असां प्रभु दी समर्थ तो कटी सकदे हन? कन्नै आखर च में एह् गलाना चाह्न्नी आं कि प्रभु दी समर्थ कन्नै दूर होन दा इक होर कारण ऐ प्रभु दी महिमा चुरान दी कोशिश करना, प्रभु दी सारी म्हत्ता अपने आस्तै लेई लैना। असां ने कृपा दे बारे च कन्नै प्रभु दे सामर्थ जुड़े रैह्न दे बारे च सिक्खेआ। सारा कुछ एकदम साफ ऐ, एह् अनोखा ऐ। तुं'दे जीवन च महान गल्लां होए दियां हन। प्रभु तुं'दा इस्तेमाल करा दे हन, ओह् तुआकी आशीष देआ करदे हन, ओह् तुआकी तरक्की देआ करदे हन, कन्नै अचानक इन्हां सारियां गल्लां दा श्रेय तुसां लेई लैंगे, तुं'दे रूहानी जीवन दा फ्यूज बेशक उड़ी जांग। दानिय्येल 4 च दिक्खो, इस गल्ल दा ख्याल रक्खो कि तुसां सारा श्रेय प्रभु गी देओ। एह् दिक्खना हल्ले बाकी ऐ कि प्रभु दी महिमा देने आह्ले औरत-मर्द दे जरिए प्रभु दे केह् करदे हन। कन्नै सारेआं गी एह् दिक्खना ऐ। दुखे दी गल्ल एह् ऐ कि प्रभु जिसलै लोकां दा इस्तेमाल करदे हन तां उन्हां गी केह् होंदा ऐ, ओह् इसदा श्रेय आपूं लेई लैंदे हन। ओह् सोचदे हन कि ओह् लोकां दे कन्नै कि'यां बी पेश आई सकदे हन। दानिय्येल 4:1, नबूकदनेस्सर राजा दी ओर तो मुल्क-मुल्क कन्नै जाति-जाति दे लोकां कन्नै अलग-अलग बोली बोलने आह्ले धरती पर रैह्न आह्लेआं गी वचन मिलेआ ऐ, तुं'दा कुशल क्षेम बंदे। मिगी एह् पाया कि परम प्रधान प्रभु ने मिगी जेह्ड़े-जेह्ड़े चिन्ह चमत्कार दिखाए हन, उन्हां गी प्रकट करा दे हन प्रभु। चिन्ह किन्ने ही बड्डे कन्नै चमत्कारां च किन्नी बड्डी ताकत हुंदी ऐ। उं'दा राज तां हमेशा आस्तै, उं'दी प्रभुता पीढ़ी दर पीढ़ी बनी रैंह्दी ऐ। नबूकदनेस्सर अपने घर च अराम कन्नै खुश रौंह्दा हा। जिल्ले तक ओह् आखे करदा हा, "प्रभु गी दिक्खो, एह् उसदे बड़े कम्म न।" जेह्ड़ी खरी गल्लां मेरे जीवन च तुसां दिक्खा दे ओ, प्रभु कन्नै हन, उं'दे चमत्कार कन्नै हन, उं'दे चिन्ह कन्नै हन, उं'दे अनोखे कम्म हन। अपनी अक्खां प्रभु पर लगाओ। जिल्ले तक ओह् प्रभु दी छेह दिंदा हा, ओह् खुश हा, समृद्ध होए दा हा। मिगी निं पता केह् होएआ, पर 30 वचनां दे बाद उं'दे जीवन दा पाठ एह् हा। पर 30 वचन, में निं जानदी ही उन्हां 30 वचनां च केह् छिपेआ हा। उन्हां 30 वचनां दे खत्म होने तो पैह्लें पद 29 गलांदा हा, 12 महीने दे बीतने पर जिसलै ओह् बेबीलोन दे राजमहल दी छत्त पर घूमे दा हा, तां उ'नें गलाया कि एह् बड़ा बेबीलोनी ऐ, जिसगी कि में बसाया हा, बेवकूफी कन्नै बेवकूफी, दुगनी बेवकूफी, जिसी में अपनी ताकत कन्नै, सामर्थ तो राज निवास होने कन्नै अपने प्रताप दी बड़ाई आस्तै बनाया हा। कन्नै वचन दे राजा दे मूंह तो निकले बी नेईं पाए हे कि आकाशवाणी होई, "ए राजा नबूकदनेस्सर, तेरे बारे च फरमान निकलदा ऐ, राज तेरे हत्थां कन्नै निकली गेआ, उसदा फ्यूज गेआ, सब खत्म होई गेआ।" प्रेरितों 3 दे पैह्ले 13 वचनां च असां दिखदे हन, पतरस कन्नै यूहन्ना मंदर दे फाटक अल गुजरे, जित्थे इक अपाहज ने उन्हां तो पैहे मंगे। ओह् बोले, "चांदी कन्नै सोना साढ़े अल निं ऐ, पर जेह्ड़ा ऐ ओह् असां तुसां गी दिंदे हन। नासरी यीशु मसीह दे नां च गलांदे हन, उठ कन्नै चलने लग।" कन्नै इकदम ओह् आदमी चंगा होई गेआ। कन्नै लोक उन्हां गी सराहन लग्गे। लोकां सारा श्रेय उन्हां गी देन लग्गे। कन्नै असां दिखगे कि उन्हां ने लोकां गी केह् जवाब दित्ता। एह् प्रेरितों 3:12 च एह् दिक्ख के पतरस ने लोकां कन्नै केह् गलाया ऐ, "इस्राएलियो, तुसां इस मनुक्ख पर कैं हैरानी करदे ओ, कन्नै साढ़ी तरफ कैं इस तरह दिक्खा करदे ओ? कैं मन्नो कि असां ने अपनी सामर्थ जां भक्ति कन्नै इसगी चलने फिरने लायक बनाई दित्ता? अब्राहम कन्नै इसहाक कन्नै याकूब ने प्रभु ने अपने दास गी यीशु दी महिमा कीती, जिसगी तुसां ने पकड़वाई दित्ता। कन्नै जिसलै पिलातुस ने उसी छड़ी देन दा ख्याल कीता, तां तुसां ने उसदे अग्गे-अग्गे इस तो मना करी दित्ता।" साकी एह् याद रखना ऐ कि असां प्रभु दी महिमा ना चुराइए। हुन बाइबल कुरिन्थियों च गलांदी ऐ कि प्रभु जानी बुज्झी के दुनिया दी कमजोर कन्नै बेवकूफ गल्लां गी चुनदे हन, जिन्हां गी दुनिया एह् समझी के सुट्टी दिंदी ऐ कि ओह् कुसै बी मोल दी निं ऐ। कन्नै प्रभु उं'दे जरिए इस दुनिया च कम्म करदे हन। ओह् मेरे जि'यां कन्नै तुसां जि'यां लोकां गी चुनदे हन, जिन्हां गी पता निं होंदा कि ओह् केह् करा दे हन। ओह् एहो जेह् लोकां गी चुनदे हन जेह्ड़े ज्यादा पढ़े लिखे निं होंदे, जेह्ड़े गरीब होंदे हन, जिन्हां दा कोई अपना निं होंदा, कन्नै ओह् गलांदे हन, "जा, में तेरे कन्नै रैंह्गा।" गौर करो कि पैह्ला हिस्सा एह् ऐ, "जा, जा, में तेरे कन्नै रैंह्गा।" ओह् अब्राहम कन्नै बोले, "अपना सारा कुछ छड़ी के तू उस मुल्क च चला जा, जेह्ड़ा में तुसगी दिखांगा।" कन्नै अब्राहम ने गलाया, "होंग, में जरूर जांग।" प्रभु बोले, "जा, में तुसगी दिखगा।" अब्राहम दे बारे च इब्रानियों 11 च बाइबल जेह्ड़ा गलांदी ऐ, ओह् मिगी पसंद ऐ। ओह् चली पेआ, पर उसगी इस गल्ल दी फिकर निं ही कि ओह् कुत्थै जाए दा ऐ। उन्नै भरोसे दा कदम चुक्केआ, कन्नै गलाया, "मेरा यकीन सिर्फ प्रभु पर ही ऐ।" प्रभु दुनिया दे बेवकूफां गी चुनी लैंदा ऐ, क्योंकि ज्ञानवानां गी शर्मिंदा करे, कन्नै एहो जेहा ओह् इस आस्तै करदे हन, क्योंकि कोई मनुक्ख उं'दी महिमा अपने आस्तै लैन दे बारे कदी निं सोचे। पर फिर बी असां भुल्ली जंदे हन कि असां कुत्थै हन, कुत्थों आए हन, कन्नै उन्हां महान कम्मां गी बी भुल्ली जंदे हन जेह्ड़े प्रभु ने साढ़े आस्तै कीते होंदे हन। उसी तरह जि'यां डेव अज्ज अमेरिका दे बारे च दस्सा दे हे, अमेरिका भुल्ली गेई ऐ कि ओह् कुत्थें तो आई ऐ। ओह् बड़े कन्नै महान कम्म जेह्ड़े प्रभु ने कीते, ओह् चमत्कार जेह्ड़े प्रभु ने कीते, क्योंकि कुछ ही समें च एह् मुल्क पूरी दुनिया च इक बलवान राष्ट्र दे रूप च जाना जाए। लोकां गी दिक्खने च मुश्किल होए दी ऐ कि इस राष्ट्र दी ज्यादा दुर्गति सिर्फ कन्नै सिर्फ इक ही कारण कन्नै होई करदी ऐ, कन्नै ओह् ऐ लोक प्रभु तो दूर जाए करदे हन। ओह् प्रभु कन्नै पिच्छा छुड़ाना चांह्दे हन, प्रभु गी हर गल्ल तो हटाना चांह्दे हन, स्कूल चों हटाना चांह्दे हन, सरकारी इमारतां तो हटाना चांह्दे हन, वचन दीवारां चों हटाना चांह्दे हन, कन्नै असां कुसै तरीके दा कुछ निं चाहिदा ऐ जेह्ड़ा क्रिसमस जि'यां दिक्खे। एह् निं करंग, ओह् निं करंग। जेह्ड़ा कुछ बी प्रभु तो जुड़ेआ उस कन्नै, उन्हां गी अप्पू कन्नै दूजेआं गी बी दूर रक्खना ऐ। ओह् गलांदे हन कि उन्हां गी प्रभु कन्नै दूर भज्जना ऐ, कि'यां कि जे ओह् उत्थै खड़े रेह्, तां प्रभु उन्हां गी कदी बी नेईं छड़गे। आमीन। ओह् एह् गल्ल कैं निं समझै करदे हन कि जिसले तो उन्हां ने स्कूलां चों प्रार्थना करने दी 10 आज्ञावां हटाई दित्तियां न, तां स्कूलां च सारा कुछ बदली गेआ ऐ, कन्नै एह् बदलाव खात्मे दी तरफ ऐ। इसदी जांच आस्तै रक्खे गे विशेषज्ञां गी सफलता कैं निं मिली? ओह् गलांदे हन, साकी इस तरीके दी धर्म कन्नै जुड़ी होई गल्लां गी लग्ग रक्खना चाहिदा ऐ। प्रभु गी दूर करियै कुछ हासल निं होंग। प्रभु गी लग्ग करियै कुछ हासल निं होई सकदा। प्रभु गी लग्ग रक्खने दे बाद कुछ बी हासल निं होंग। साकी सिक्खना ऐ कि असां अपनी भावनावां गी कि'यां संभालिए। साकी सचमुच सिक्खना ऐ कि असां अपनी भावनावां गी कि'यां संभालिए, ना कि ओह् कि साकी संभालन लगन। एह् सिक्खना जरूरी ऐ कि असां अपनी भावनावां दे बारे च जीए। भावनावां दे बहाव च बैह्ना छड़ी देओ, उन्हां गी कंट्रोल करना सिक्खो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।